मेरा भाई भाई मान आज मंच बना है। आज करम राजा के दसई करम के उपलक्ष्य में आज एक मौका बेड़ा मिले और ये बेड़ा रही बंगाल में नहीं, पूरा भारतवर्ष के लगिन होए के चाहिए। और वो संस्कृति करम सरोल जितिया ये मेरा केवल छोटे से आंगन में नाच गान नहीं हुई। जैसे कि दिल्ली में जब 15 अगस्त के जब रैली हुएला, जब परेड मैदान में हुएला, जब अंतरराष्ट्रीय लेवल में जो प्रोग्राम हुएला, वो प्रोग्राम में भी हमार करम कर गीत भजन हुई, करम का डांस हुई, सरुल के डांस हुई, उस जगह के हमें की भी लेना है, हमें को जगह भी देना है सरकार के नजर में। आज इस जगह में अगर हमारे मुख्यमंत्री ममता बनर्जी रहता, हमारे प्रधानमंत्री अगर नरेंद्र मोदी जी रहता है, उमर के बैठले रहते हैं घर में, जरूर मोर आंगन में मोर डांस कर बीच में आता है, नाचता है। नहीं का नाचता है कि नहीं नाचता है? लालन पाकेल अगर मोदी से राणा है सर, ममता बनर्जी राणा मुख्यमंत्री और बहुत सुंदर नालोर बेचे पाके बहुत सुंदर लग के इन ना आदिवासी जी संस्कृति, आदिवासी जी कल्चर है, बहुत सुंदर, बहुत बेहतर रही और सबसे कोहा रही। आओगे ना इन हर प्रकार की कोई प्रोग्राम बनी, मंत्री नहीं मंत्री लेवल नु मुख्यमंत्री या प्रधानमंत्री मंत्री लेवल नु कोई प्रकार ही कोहा थी कोहा जब प्रोग्राम बनी बोले आदिवासी डांस ग्रुप लगो, आदिवासी बनकर डांस ग्रुप की ही पहला इन्वाइट कराल जाएला। तो देखा हमार संस्कृति कितना बड़का है, कितना गर्व महसूस है आदिवासी समुदाय में। लेकिन हमें आदिवासी समुदाय, आदिवासी जाति भाईवान हमीन अपन संस्कृति, अपन धरोहर, अपन गाना बजना, डांस धाक मादा नगरा सब हेराते जाती, भुलाते जाती। नहीं भुलाना है ये संस्कृति। हम हमने के समाज हमार पहचान के बचाई। हमार आज अगर इस संस्कृति भाग मंदा नगरा काराम जित्या सरहुल अगर खत्म हो जाए हमारे समाज से, हमार कोई प्रकार के पहचान नहीं बची इस दुनिया में। और उसी प्रकार की राय पूरा देश में षड्यंत्र रचल जाती, आदिवासी कब दुनिया से खत्म हो जाई और आदिवासी के जो जमीन खेत खलिया बेटी माहिर सबके लूटा पाट कराल जाई, ये साजिश कराल जाती। वो आदिवासी समाज के मैं कहे चाहूँ ना, आदिवासी मन जागा उठा, अपन हक अधिकार कर जाना, हमार संस्कृति के बचावा, अपन धर्म का है के अपन संस्कृति का है के जाना। हम इन वोट दिविला, वोट समय में वोट अपन वोट पॉलिटिक्स साइड सब अपन अपन मत में दिविला, लेकिन हमर हक जे अधिकार निभाए वोट दिविला। लेकिन अपन अगर हक अधिकार के कोई अगर कोई समुदाय कोई पार्टी अगर खत्म करे चाहिए बोले ओकर में प्रतिवाद करे है आदिवासी समुदाय एकता होय के नहीं का करे है। तो अगर कोई समुदाय कोई पार्टी अगर आदिवासी के हक अधिकार के खत्म करे चाहते हो के सब सबसे प्रतिवाद करना है। तो इस प्रकार की आवाज पूरा देश के आदिवासी समुदाय में जब 1871 साल में हमारे आदिवासी के धर्म कोड रहे या कोलम रहे, हर जाति समुदाय के अपन अपन धर्म कोलम है, जे कोलम में अपन पहचान के निर्देश देवेला, इंगित इशारा करेला। और आदिवासी समुदाय में वो कोलम कोड के 1871 से लेकर आज 1951-52 तक एक कोलम रहे या कोड रहे, वहाँ आदिवासी मन के पहचान के वहाँ उल्लेख करत रहे। लेकिन 2021 जब 2021 जनगणना हुई, ओकर में आदर्श से कोलम रहे पहचान दे के साकू मुंडा है के तो मुंडा मुंडारी उरा पहचान दे के। और आज हम हो मुंडा खो करिया जितना भी आज जाति है, 36 जाति, आज हमें वो जो आदर्श कोलम रहे उनके भी हटाए देवल गेला हमारा राष्ट्रीय जनगणना और संसद पत्र से। आने वाला हमारा पहचान मिट गेलक धरा जब हटाए देवल गेलक। तो मौके कहे कहे जब मोर आदिवासी जब 1871 से अंग्रेज के समय से जब मोर कोला में आधार रहलक, जेकर में आदिवासी समुदाय अपन पहचान के अपन संस्कृति के अपन जाति के देखा सकत दर्शक दर्शक सकत रहे, आज वो कोला मगर हट जाए तो आदिवासी निश्चित हो गया दुनिया से धैर्य लेवा, कोई पहचान कोई संस्कृति हमार नहीं रही दुनिया में। तो आने 2021 में मोर जे भी सरकार जे भी करे लागे ये सही नहीं करते, कोला मगर हटाए दिलक तो सही गलत सही नहीं करे गलत करलक और इनका प्रतिवाद हम पूरा देश में आदिवासी समुदाय करे के लगे और करवाई। और 1871 से लेके 1951 52 तक जे कोलम रहे आदिवासी मन के शुरू में एबोरिजिनल, एमिनिस्ट, एबोरजाइन और ट्राइबल रिलीजियन कहल गेलक, शेड्यूल शेड्यूल ट्राइब कहल गेलक। और आज के दिन में 2011 के सेंसस में देखे जाल से पूरा देश में आदिवासी समुदाय सरना धर्म अवलंबी कह के 55 लाख, 55-56 लाख हो चुका है, जबकि पूरा आदिवासी आदिवासी समुदाय में। और सरना के है? सरना होए मानी कान जे सरना साल गाछ के मानेला, जेकर में भाग काटी होला, डंडा फाड़ी होला, भेलवा फाड़ी होला, जे भाग काटी होला। आदिवासी समाज में सरना कर पहला संस्कृति अब पूजा डंडा काटी होला। जीवन करम के माने ना, जित्या के गाड़ी ना और सरुल के माने ना, वो मन होला सरना। सरना एक महसूस करना, याद करना, वो ये सरना। सरना धर्म जैसे कि बौद्धि, क्रिश्चियन, इस्लाम, सिख, जैन, जिस प्रकार के छह ठो कोलम मिले, छह ठो कोलम चुन के और आदर्श मन जिया है, आदिवासी मन आदर्श रही। आज जीवन क्रिश्चियन में नहीं थी, ये हिंदू में नहीं थी, ये इस्लाम में नहीं थी, बुद्धिस्ट में नहीं थी, जैन में नहीं थी, तो हम कहाँ लिखा? आज जब आदर्श कोलम रहे, आदर्श कोलम भी हटा देवाल गेला। तो आज मैं कहाँ लिखो? मैं जबकि हिंदू नहीं लिखे, उनके जबरदस्त हिंदू कहते हैं। जब वो क्रिश्चियन ना वो जबरदस्ती क्रिश्चियन को लिखवाते हैं। जब मैं बुद्धिस्ट ना बुद्धिस्ट लिखवाते। कैसे करके आदिवासी समुदाय बुद्धिस्ट होई, जब वो मंदिर में जाला, जब मस्जिद में जाला, गिरजा में जाला, चर्च में जाला, तो आदिवासी जब कैसे के हिंदू कही, कैसे के इस्लाम कही, कैसे के क्रिश्चियन कही? जो उगर कोलम कहाँ गेला? ए कोलम के लागी 2001 के जनगणना आते अगर सरकार एकर कोनो विचार नहीं करी, एकर जोर तोड़ प्रतिवाद आंदोलन पूरा देश में शुरू हो जाई। और एकर लगी कोलम पूरा एकता होना है। आदिवासी जाना, जागा, उठा, समय और नइखे। 2021 जनगणना में मोर उत्तर बंगाल राज्य सरना पत्र सभा भारत या बंगाल से हमन 20 तारीख के पूरा देश व्यापी धारा कोट कर लगी आज धरना देवाल गेला, रैली निकला। छत्तीसगढ़, झारखंड, उड़ीसा और पूरा बंगाल, बंगाल में भी हमें 20 तारीख के मेमोरेंडम दे के जा रही डीएम ऑफिस में। हम मेरा हमने हमने डिमांड करी, हमारे आदिवासी समुदाय में सरना के मानेना, सरना सरुल के मानेना, ग्राम जीता के मानेना आदिवासी समुदाय, तो ई मन के सरना कोड लागू करना है। सरना धर्मावलंबी आदिवासी मानिकन और सचमुच में प्रकृति के पुजारी, प्रकृति के माने वाला ही सरना है। गाछ के माने ना, प्रकृति के, पहाड़ पर्वत के माने ना, जंगल झाड़ के माने ना, बेर के माने का, सूरज के माने का, हवा में माने ना, प्रकृति के शक्ति के माने ना, जे और समुदाय में है कि नहीं देखे देखे नहीं पावा। मोर मोर संस्कृति में, मोर आदिवासी समुदाय में प्रकृति के, नेचर के माने ना और के प्रकृति के शक्ति के आराधना करे ना। और उतना हिम्मत आदिवासी में है और पूरे समुदाय में है कि मैं देखे नहीं पावा ना। अगर वो शक्ति रहलक बोल के मोर इतिहास में देखल जाए, बिरसा मुंडा कर नाम एक ठो आदमी, वीर बुद्धू बाबा एक ठो आदमी, सिद्धू कानू, चाँद भैरव एक ठो आदमी और समुदाय में और बहुत बहुत महान व्यक्ति बना है, लड़ाकू बना है, लेकिन आदिवासी आदिवासी समुदाय में बिरसा मुंडा एक ठो आदमी रहलक जे पूरा आदिवासी के हमन जाति समाज के बचे के लिए एके लड़ाई करलक और पूरा इतिहास रच गेलक। आदिवासी समाज एक ठो बचल है। आदिवासी के आदमी के पहचान है बिरसा मुंडा। हमर के जी हमार समाज के, हमार जाति के बचाए के रखी। उसी प्रकार सिद्धू कानू, चाँद भैरव लड़ाई करलन। पूरा देश में सावताल विद्रोह होला, सीता विद्रोह, कोल विद्रोह होला। এই विद्रोह में हमके जीत काहे सुत आदमी रहे, ई मन इतिहास रचलन। तू मतलब कौन सा शक्ति रहे? प्राकृतिक के शक्ति, नेचुरल पावर। ई पावर से मन लड़ाई कर रहे मुल्क मन अंग्रेज की भी हद का इतना शक्ति लगा, इतना ताकत लगा, इतना जानवर भी नहीं लगा समय में इनको लड़ाई कर लन और ब्रिटिश बन के मजबूर कर लन इस देश देश से, इस देश से दूसरा देश से अपन देश में भेजी लगी। तो उस समय में हमार धर्म 1871 में कोलम रहे, 1816 आदिवासी बने। जब ब्रिटिश भारत में अलग, तब पहले आदिवासी के इस्तेमाल करे, जंगल झाड़ सफा कर ली। चल आदिवासी भाई भाई उनके जंगल झाड़ सफा कर, छत्तीसगढ़ से, छोटापुर से, मालभूम से आज जो आदिवासी के और लेके जहाँ जहाँ कोना कोना जंगल झाड़ सफा करे के के रहलक? पूरा आदिवासी बन रहे। और आदिवासी में संस्कृति बहुत पुराना संस्कृति के, जबकि हिंदू धर्म में लग सिख नहीं, तो आदि धर्म, आदि पुरखा के धर्म आदिवासी बनकर होय छै, उनके पहला नंबर आवे छै धर्म कोलम में। काले हटा देवल गला। तो मैं चाहूँ ना जे भी होला, लेकिन सरकार के सोचे समझे का समय मिलाते सरकार जरूर सोची समझी, नहीं तो बृहत्तर आंदोलन आदिवासी समुदाय उतरवाए। ये हमें पूरा बंगाल में भी आवाज उठाइला, मुख्यमंत्री भी आवाज उठाए चला। आज 2021 जनगणना हम धर्म कोलम आज जे भी दीवी सरना कोड, धर्म कोड देना ही पड़ी। ये आंदोलन है, अगर सरना कोड नहीं तो वोट नहीं। 2021 जनगणना में सरना कोड हम लोग को देना ही चाहिए। तो इस प्रकार का बात उठाते पूरा देश में मोर संस्कृति छोटा ना लगे। आदर्श समुदाय में हमें देखिए कितना सुंदर रूप से संस्कृति, अपन पूजा पाठ, दुर्गा पूजा, जितना भी पूजा होला, छुट्टी मिलेला पूरा 3 दिन 4 दिन के। मोर का पूजा पाठ नहीं की का? मोर जंगली जानवर ही की का हमार पूजा संस्कृति नहीं के? उस रूप से देखें का तो मैं जाने चाहूँ कि हमार भारत सरकार जी चले गए, वो बंगाल सरकार जी भी कारण में आधा बेला छुट्टी मिला, कुछ कुछ आदमी के छुट्टी काले आधा छुट्टी मिले, आधा के नहीं मिली पूरा छुट्टी। तो पूरा छुट्टी देना है पूरा बंगाल सरकार में, पूरा फुल डे छुट्टी होना है, नहीं का? पूरा फुल 2021 से फुल डे छुट्टी सरकारी लगी 2000 सारुल के लगी। सारुल और मुख्य संस्कृति के सारुल पूजा आदिवासी समुदाय सबसे बड़का पहला पूजा है के साल के, वो पूजा के लगी पूरा देश में, बस हमारे बंगाल में और राज्य में पूरा छुट्टी मिलेला, लेकिन बंगाल में एखनो छुट्टी तय नहीं है। ये भी छुट्टी हमने के लागी, ये भी सारू के छुट्टी भी लगी। इस प्रकार के है, तो इस प्रकार का अपन संस्कृति की धारा बचाए लगी। भाई, जगह उठा। मोर स्कूल कॉलेज में भी करम पूजा हुई। मोर स्टूडेंट मन, जुबा मन जे मन करम स्कूल में भी मनाबन, जित्या स्कूल में मनाबन और सरुल भी अपन स्कूल कॉलेज में मनाबन। ये मोर संस्कृति के नहीं का? स्कूल कॉलेज में भी हमार करम जित्या हुई, संस्कृति हुई, उकर में हमें नाच खेल दिखावर से। जब हमार संविधान में सबका समान मान्यता है, सब सबके सब हमार भारतवर्ष में जे संविधान बने, सब जाति समुदाय सबका अपन अपन भाषा, अपन धर्म, अपन संस्कृति के प्रदर्शन करे सकबन। तो मोर आदिवासी समुदाय के धर्म, आदिवासी संस्कृति काले वंचित करल जाते, काले छुपा लुप्त करल जाते? कौन सा साजिश है? तो ये जानना है भाई, पूरा देश में तूने नेट में सर्च करा, आज देश दुनिया में आदिवासी के स्थिति कुछ जगह पे जाए जाती। मैं ज्यादा कुछ कहे नहीं जातो, बहुत सारा बात कर लो। मोर यहाँ जितना पॉलिटिकल लीडरशिप है, एम एम पी बनन, इवन भी अपने लेवल तक आदिवासी का व जे भी का, लेकिन आदिवासी का समस्या के ऊपर तक पहुंचाए के कोशिश करवाए, कोशिश करवाए। जब भी आज बंगाल सरकार में एम एम पी बहुत है, सेंट्रल लीडर एम पी बना है, उमन आदिवासी समस्या के पहुंचाए के लिए कोशिश करवाए। काले सबसे पहला अधिकार हमार बनेला, हमार जमीन है, हमार खेती है, जंगल जन हम सब कही, तो हम सबसे पहला अधिकार आदिवासी समुदाय के बनेला। तो आज काले हटल जाते, उनके हक अधिकार से वंचित करल जाते, काले काले काट छत करल जाते और संरक्षण में, कोठा में, सब में हमारे घटती होते आते। इस प्रकार काले हुई तो हमार संस्कृति उत्तर बंगाल राज्य प्रार्थना सभा से मैं साहब अध्यक्ष होए के नाते पूरा तराई डुआर्स बंगाल एवं पूरा देश में ये मैसेज देख चाहना, हमारा आदिवासी मन एकता हुआ, अपन धर्म संस्कृति के बचावा, अपन कोड लेवा। कोड अगर आई तो सब प्रकार के हमारा अधिकार हमारा हासिल हुई। धर्म कोड, धर्म कोड अपना पहचान है। वो कोड मिल जाने से हम एक दूसरे के कोलम में दूसरा घर ना हिंदू लिखा जाए, ना क्रिश्चियन लिखा, ना बुद्धिस्ट लिखा, जैन लिखा जाए। मोर पूरा संस्कृति प्राकृतिक पूजा है, पूजा पुजारी की खुला आकाश के नीचे पूजा पाठ करी। करम जित्या हमार सरुल हमार मुख्य पारा है। तो मैं अब ज्यादा कहे नहीं जातो। पंचवानी हुआ मैं काहे कर मुझे हिम्मत नहीं मिले, कोई परमिशन देवे भी नहीं करबन। देवन का देवन कोई पार्टी का कोनो पंचवानी हुआ मुझे मौका दे दिए। पहले मुझे खबर नहीं मुझे हटाया था। मुझे एक समाज के मंच मिलला, वो मंच के मैं एक नेता अगुआ होए होते मुझे एक मोला मोर आदिवासी समाज के जागृत करे के लगे, समझ मोर आदिवासी समाज के उठाए के लगे और उस समाज के देखा कितना सुंदर से अपन संस्कृति हम और भी समाज के अपन संस्कृति धरोहर, अपन पहचान, धर्म सुंदर रूप से और आगे बढ़ते जाओ, ताकि तापी देश कर भलाई हुई, तब के देश कर उन्नति हुई, नहीं तो कुछ होएगा नहीं। आदिवासी जब पीछे रहबन तब तक देश का कुछ भी होए ना लगे, पीछे और पीछे रह जाते। जितना भी कोशिश करा लेते कुछ नहीं हुई होएगा। आदिवासी जब पीछे रहबन तब तक देश को पूरा दिन अगुवाई हुई, जितना भी पैसा खर्चा करे। जब जाति आदिवासी समुदाय पीछे रही, तब तक कोनो दिन देश का उन्नति नहीं करे। जितना भी पैसा खर्च करा, कुछ नहीं होए कला देश। जितना भी बड़का बड़का मंत्री, कुछ करेगी इससे भाई। आदिवासी समुदाय अगर बढ़वाए, उन्नति हुई, तब तो आदिवासी के आगे बढ़ावा, तब देश आस्ते सब ठीक हो जाए। तब इतने कह के मैं इतने कह के सबके जय धर्मेश, जय जोहार, जय आदिवासी, जय सरना। जय सरना। जोर से बोला आदिशक्ति सरना माँ के। जोर से बोला आदिशक्ति माँ के। 2021 जनगणना में धर्म को देना होगा। देना होगा। 2021 जनगणना में सरना को देना होगा। देना होगा। 2021 जनगणना में सरना को देना होगा। देना होगा। सरना कोड नहीं तो वोट नहीं। वोट नहीं। सरना कोड नहीं तो वोट नहीं। वोट नहीं। सरना कोड नहीं तो वोट नहीं। वोट। जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। जय सरना। जय सरना। जय आदिवासी। जय आदिवासी।